तो एर माई काई छ कन कतो गोर बंजारा जात कतेती सुरुवात हुई कन कतो आपण आंगा राजपूत वेते ते। वो राजपूत कुण कन कतो, ई श्री कृष्ण भगवानेर कालमेर माई काई वेगी कन कतो श्री कृष्ण भगवान ऊ रेपल्लेर माई एक 16-17 संवत्सरालु गडिचिन तरवात ऊ काई कन कतो वनेक ऊ श्री कृष्ण भगवानेर स्टोरी माई काई कतो, अरे कंसराज तार याडी बापेन बंदी कर मेलो छ, तार याडी बाप होतच है। ये यशोदा नंदकुमार तार याडी बाप कोनी, कन कजना पछ ऊ मालम कर लेतानी जान ओर याडी बापेन देखेन जावजना कंसराजेन संहार करे टाइम ओन जावू। जावजना काई कर कतो आंगा आंगा ये रेपल्लेती ऊ निकळ जारो, ओन मालम भगवानेन मा हाटो येता आवनी केतानी। न काई कर सकन कतो ओर गोपालुरु, ओर लार नाचे कूदेवाळ छे चार गोपालुरु, अन गोपिकलेन काई कर सकन कतो एकिन एकिन सेन मिळाकत करतानी उन जोड़ो करच। जोड़ो, ओके। जोड़ो करतानी काई करच, ओर गावड़ी खाटू से व्याटच सेन। तो एर माई राधा दादी अन मोला दादी।